तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ सब बढ़िया हो, मस्त हो, हमन भी बढ़िया है। और यूट्यूब चैनल मुस्कान सर डेली व्लॉग में आप सबके स्वागत है। और संगवारी हो, आज 23 जुलाई है और सुबह के 11 बज के 17 मिनट हो चुके हैं और वीडियो अपलोड हो गए है। और आप मन कमेंट करके बताओ हो कि कैसे लगिस वीडियो, आप मन कमेंट करके नहीं बताओ, बताए करो कमेंट करके। वो हिसाब से फिर हमन ला भी पता चलथे कि हाँ, ऐसे मन ला पसंद आथे तो ऐसे टाइप मोला व्लॉग बनाना चाहिए, ऐसे करके। तो मोर आँखी एकदम दिखत होही ना अजीब काला काला, काजल लगा रहे हूँ अत्ता दिन बाद, कितना टाइम बाद, तो ओकर वजह से मोर आँख वैसे दिखत होही। बैठे हूँ और बहुत सारा काम, साफ सफाई करत हूँ मैं नीचे रूम ला। बताए रहूँ आप मन ला कि मैं ऊपर रूम ला मैं सफाई करत हूँ ऐसा करके परसों के व्लॉग में। और आज के व्लॉग ये दिन जो हरे, आज सावन के दूसरा दिन हरे, तो मैं यहाँ सफाई करत हूँ। पहले करे हूँ ऊपर रूम ला, ज़्यादा टाइम लगिस और नीचे भी लगत है, मतलब बहुत सारा वो है, तो सफाई करत हूँ मैं यहाँ। सही मोर आँख अलगे दिखत ना। और संगवारी हो मोला, मैं अब भी कमेंट देख के बतात हूँ, एक झन मोर कमेंट करे है ना, रुके रहो, मैं कमेंट देख के बतात। वही एक झन कमेंट करे है, कौन हरे, रानी नाम है शायद, रानी, रुको देखत हूँ। रानी आईडी, मतलब वो ऐसी नाम लिखा है, नॉर्मल लिखा है, तो ओमे क्लिक करबे ना ओकर आईडी वाले में, तो रानी नाम लिखा है। तो वो का बोलत है, आपकी सगाई हो गई है क्या सिस्टर, बोलत है। ये देखो, आप मन ला अगर दिखत होही तो, नहीं दिखे, बैक से दिखला दूँ आप मन ला, रुको मैं बैक से दिखलाऊँ या तो फोटो खींच के रख दिखला दूँ आप मन ला, देख लूँ। तो वही बोलत है, आपकी सगाई हो गई है क्या सिस्टर? नहीं होए बहन, होही तब मैं बताऊँ आप मन ला, और व्लॉग में बने रहो आप मन। संगवारी हो, मैं ओ बहन के बताहूँ ना आप मन कि मन बोलिस हे कि तोर सगाई हो गे का बहन, ऐसे करके। तो नहीं बहन, मोर सगाई नहीं होए हे, वो सावन के वजह से मैं चूड़ी पहने रहे हूँ। माँ हा बोलिस हे कि सावन में चूड़ी पहन, ऐसे करके। और मैं पिछले बार भी पहने रहे हूँ, लेकिन मैं पिछले बार वीडियो नहीं बनात रहे हूँ, तो ओकर वजह से रहिस हे। और अब इस बार वीडियो बनात हूँ मैं यहाँ, कैसे कैसे हो जाए, इस बार वीडियो बनात हूँ तब यहाँ आप मन ला देख डरे हो कि मैं चूड़ी पहनूँ ऐसा करके। अगर मोर सगाई होही, शादी होही तो आप मन ला पता चल जही, नहीं बताऊँ ऐसा वाले बात नहीं, लेकिन बताऊँ अतना है। बता दूँ मैं, हाँ, मैं छुपाहूँ काबर भाई, मैं छुपाहूँ काबर, हर चीज़ बताथूँ, त यहू बात ला मैं बताहूँ, आप मन इंतजार करो, ठीक। त चलो, मैं बाद में मिलथूँ। अभी तक मोर काम नहीं होए, काम भी मोला करना है और बहुत ज़्यादा बारिश होथे, मैं नहाए भी नहीं हूँ, काबर मोर सफाई करना रहिस ना, तो मैं ह नहाए नहीं हूँ। नहा लेबे फिर सफाई करबे ना, तो डबल नहाए लग जाथे, तो ओकर वजह से नहाए नहीं हूँ। तो काम कर लूँ, ओकर बाद नहाहूँ। और मोला वीडियो के भी बहुत सारा काम है, वीडियो एडिटिंग करना, रील्स और व्लॉग वीडियो और बहुत सारा फोटो वोटो भी एडिट करना है। आप मन देखे छो अभी वीडियो में डाले हूँ, अभी यही सावन वाले में, तेमे में कितना सारा फोटो डाले हूँ। वो फोटो ला एडिट करना कितना मुश्किल होथे और बहुत टाइम, 1.5-2 घंटा टाइम निकाल के मैं वो फोटो ला एडिट करे हूँ। तो आप मन लाइक कर दे करो और शेयर भी करे करो, और जो नया आथे सब्सक्राइब घलो कर ले करो संगवारी हो। इतना मेहनत से बनाथन, खासकर फोटो एडिट करे में ज़्यादा दिक्कत होथे कि फोटो एडिट करना ऐसे करके। तो आप मन बने रहो, मैं बाद में मिलता हूँ। तो संगवारी हो, शाम हो चुकी है, शाम के 5 बज के 33 मिनट हो चुके हैं और मोर सर्दी धरत है, छोड़त है, सर्दी धरत छोड़त है। मोर आँख से पता चलत है आप मन लगातार अभी वीडियो स्टार्ट करे से पहले लगातार 10 बार छींके हो। और ये देखो, मैं भगवान पास बैठे हूँ। आज ऊपर में नहीं आ रहे हो ना, एकदम मौसम ठीक नहीं है ना, लगातार पानी गिरत है एकदम ज़्यादा ना, और छोड़े के नामे नहीं लेते, थोड़ा थोड़ा गिरतेच हे और अभी भी गिरतेच हे वो देखो। और मैं ऊपर में आ हूँ तो नीचे नहीं जा सकूँ, नीचे में रहूँ तो ऊपर नहीं आ सकूँ, ऐसे मतलब आंगन खुला है और सीढ़ी भी आंगन में ही है, तो आए में मतलब ना भीग जाबे आबे त, और जाबे तब भी भीग जाबे। तो ओकर वजह से एक बार ऊपर चढ़ के तो नीचे नहीं जा सको, नीचे में हो तो ऊपर नहीं आ सको। तो हर चीज़ ला देख के ऊपर आज के दिन हो गए। विक्स लगा लगा के सोवत हों संगवारी हो, मैं रोज विक्स लगात हों, गला में पूरा लगाहूँ, एमन में दोनों में लगात हों, नाक में लगात हों, अतना में, अतना में, तब जाके मोला ठीक लगथे। 2-3 घंटा बाद, विक्स लगाए के 2-3 घंटा बाद नींद आथे ढंग से। वो में आधा बीच में नींद खुल जाथे, मतलब आधा रात को नींद खुल जाथे, कुछ घंटा सोहूँ तहाँ नींद खुल जाथे। वैसे में मतलब विक्स के असर रही ना तब तक ठीक है, तहाँ असर मतलब वो हो जाथे ना, तहाँ फिर वो हो जाथे। आज फिर से ना पूरा विक्स लगाहूँ और फिर सोहूँ। और आप मन बताओ कहाँ कहाँ ले ब्लॉग देखत हो। मैं तो लाइव नहीं आत हों संगवारी हो, लेकिन आज मैं लाइव आहूँ, आज कंफर्म लाइव आहूँ मैं आज। काबर कितना दिन हो गए लाइव नहीं आत हों ढंग से, तो अभी मैं नीचे में जाहूँ और बैठूँ और लाइव आहूँ और आप मन से बात करूँ। अभी बहुत ज़्यादा काम हो जात रही संगवारी हो, मैं बतात ना नीचे सफाई करत रही, एक दिन इहाँ करे और अकेला करबे ना तो दिक्कत हो जाथे, पता है, पूरा सफाई ना अकेला कर। और कुछ सामान जैसे ऊपर नीचे रूम में तो नहीं लगिस हे, मतलब मैं ही खुद टांग लेव। और ऊपर रूम में ना, मतलब ना सामान मन ऐसे रेक में टांगे में ना दिक्कत होत रहिस, पता है। एक बार पहली, मतलब फर्स्ट बार मैं टांगत रहेंव ना, तो मैं गिर गे रहेंव ना, तो थोड़ा बहुत ऐसे हल्का सा लगे रहिस, लेकिन माँ ल नी बताए रहेंव, काबर वो सुई लगवातिस ना, काबर मैं 6 महीना, मतलब सुई लगत रहथे ना टेटनस के, तो फिर वो टाइम मोर और तबीयत खराब रहिस ना, तो लगाए रहिस ना, तो ओकर वजह से फिर मैं नहीं बताए रहेंव। और अभी माँ नहीं रहिस ना परसों वरसों ब्लॉग में, तो ना फिर माँ आइस ना, तब फिर ना वो करे हन, वो दे गिस हे, मैं टांगत गेंव, तब सफाई पूरा कंप्लीट होइस हे। फिर झाड़ू वाड़ू सब करके मैं 7 बजे नीचे गेंव। हालत खराब, दिन भर मतलब ऊपर में ऐसा हो गए रहिस हे, काबर कुछ अपन लिए स्पेशल करना चाहत हों, ओकर वजह से ना ज़्यादा वो हो जात संगवारी हो, मतलब टाइम नहीं मिल पात रहिस हे और शरीर भी मतलब थकान हो जात रहिस, रेस्ट नहीं मिल पात रहिस संगवारी हो बहुत ज़्यादा। और मौसम के भी वो हे। और मेन बात ये, पापा रहथे ना तो मोर काम अटक जाथे भाई। अब पापा नहीं है, देख ना आज कैसे होइस हे। आज मैं रोज ना पापा रहथे ना तो गरम गरम रोटी, कोई रोटी ज़्यादा खिलाना है ना कुछ भी, तो ना तुरंत गरम गरम बना के देना चाहिए। तब मैं गरम गरम बना के देथों, तो कोई भी रहे भाई, मैं अपन रहा चाहे दूसरा, मोर सोचे मैं भी गरम गरम खाऊँ और दूसरा भी दूँ। तो पापा आथे ना तो उतने टाइम में बेल बेल के देथों, बना बना के, मतलब रोटी सेक के उतने टाइम बनाऊँ, उतने टाइम देथों। मतलब दो ठो रोटी पहली दूँ, वो खात तक से ना फिर दूसरा सेका जाथे वैसे ना, तो वैसे ही करथों मैं ह। और ना आज ना मैं पहली से बना ले हूँ कि मोर काम अटक जी, सफाई करूँ नीचे में, त मोर काम अटक जी, पापा जी तन फिर रोटी बना लगी ओकर बाद। तब मैं पहली से बना के रखे ना, पापा नहीं आ रहे। कितना 2 घंटा बाद आइस, मतलब ना 2 घंटा 10 बजे के बाद आइस, पता है मैं बनाए मोर 2 घंटा हो गए रहिस हे। अब समझ सकते हो मैं 8 बजे के बाद मोर सब काम हो जाथे, पानी वाले काम, झाड़ू पोछा जितना भी 8, 8:30 तक पूरा कंप्लीट हो जाथे। और तब ओकर वजह से हर मम्मी आइस ना तो फिर चिल्लाइस हे, ते ए हा जतना टाइम काम करत रहिथे उतने टाइम ते आ जाथस, आज तोर बर ते पहिली बना के रखिस हे कि रोटी ला, चल आ जी, त मोर काम अटक जी कि पहिली बना के रखे, त आज ते खा लिया हस, ऐसे करके चिल्लात रहिस ओला। बैठे रहे। खैर चलो संगवारी हो, मैं ब्लॉग ला ज़्यादा लंबा नहीं करूँ, अगर कुछ और रही तो ब्लॉग में आगे डाल दूँ, वरना मैं भी यही पे एंडिंग कर देता हूँ। त अगर आज के वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, कमेंट, शेयर एंड सब्सक्राइब जरूर करो, और वीडियो में पहली बार आए हो तो बेल आइकन के बटन ला जरूर प्रेस करो। ओके, बाय बाय, राधे राधे।